जगत पूज्ये जगत द्वंद्वे सर्वशक्ति स्वरूपिणी सर्वात्मिके श्री कौमारी जगन्मात नमोस्तुते। त्रिपुरां त्रिगुणाधारां मार्गज्ञान स्वरूपिणी त्रैलोक्यवन्दिता देवी त्रिमूर्ति प्रणमाम्यहम्। कालिकां तु कलातीतां कल्याण हृदयां शिवां कल्याण जननी नित्यं कल्याणीं प्रणमाम्यहम्। आनिमादिगुणोदारां मकराकारकक्षुषम् अन्तशक्तिभेदां तां कामाक्षी प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां चण्डमुण्डप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं चण्डिकां चण्डविक्रमां। सुखानन्दकरीं शान्तां सर्वदेवैर्नमस्कृतां सर्वभूतात्मिकां देवीं शाम्भवीं प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां रक्तबीजप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं कालरात्रिं गुणशालिनीं। सुन्दरीं स्वर्णसर्वाङ्गीं सुखसौभाग्यदायिनीं सन्तोषजननीं देवीं महागौरी प्रणमाम्यहम्। दुर्गमे दुस्तरे कार्य भयदुर्गविनाशिनी प्रणमामि सदा भक्त्या दुर्गा दुर्गतिनाशिनी। जगत पूज्ये जगत द्वंद्वे सर्वशक्ति स्वरूपिणी सर्वात्मिके श्री कौमारी जगन्मात नमोस्तुते। त्रिपुरां त्रिगुणाधारां मार्गज्ञान स्वरूपिणी त्रैलोक्यवन्दिता देवी त्रिमूर्ति प्रणमाम्यहम्। कालिकां तु कलातीतां कल्याण हृदयां शिवां कल्याण जननी नित्यं कल्याणीं प्रणमाम्यहम्। आनिमादिगुणोदारां मकराकारकक्षुषम् अन्तशक्तिभेदां तां कामाक्षी प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां चण्डमुण्डप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं चण्डिकां चण्डविक्रमां। सुखानन्दकरीं शान्तां सर्वदेवैर्नमस्कृतां सर्वभूतात्मिकां देवीं शाम्भवीं प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां रक्तबीजप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं कालरात्रिं गुणशालिनीं। सुन्दरीं स्वर्णसर्वाङ्गीं सुखसौभाग्यदायिनीं सन्तोषजननीं देवीं महागौरी प्रणमाम्यहम्। दुर्गमे दुस्तरे कार्य भयदुर्गविनाशिनी प्रणमामि सदा भक्त्या दुर्गा दुर्गतिनाशिनी।
जगत पूज्ये जगत द्वंद्वे सर्वशक्ति स्वरूपिणी सर्वात्मिके श्री कौमारी जगन्मात नमोस्तुते। त्रिपुरां त्रिगुणाधारां मार्गज्ञान स्वरूपिणी त्रैलोक्यवन्दिता देवी त्रिमूर्ति प्रणमाम्यहम्। कालिकां तु कलातीतां कल्याण हृदयां शिवां कल्याण जननी नित्यं कल्याणीं प्रणमाम्यहम्। आनिमादिगुणोदारां मकराकारकक्षुषम् अन्तशक्तिभेदां तां कामाक्षी प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां चण्डमुण्डप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं चण्डिकां चण्डविक्रमां। सुखानन्दकरीं शान्तां सर्वदेवैर्नमस्कृतां सर्वभूतात्मिकां देवीं शाम्भवीं प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां रक्तबीजप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं कालरात्रिं गुणशालिनीं। सुन्दरीं स्वर्णसर्वाङ्गीं सुखसौभाग्यदायिनीं सन्तोषजननीं देवीं महागौरी प्रणमाम्यहम्। दुर्गमे दुस्तरे कार्य भयदुर्गविनाशिनी प्रणमामि सदा भक्त्या दुर्गा दुर्गतिनाशिनी। जगत पूज्ये जगत द्वंद्वे सर्वशक्ति स्वरूपिणी सर्वात्मिके श्री कौमारी जगन्मात नमोस्तुते। त्रिपुरां त्रिगुणाधारां मार्गज्ञान स्वरूपिणी त्रैलोक्यवन्दिता देवी त्रिमूर्ति प्रणमाम्यहम्। कालिकां तु कलातीतां कल्याण हृदयां शिवां कल्याण जननी नित्यं कल्याणीं प्रणमाम्यहम्। आनिमादिगुणोदारां मकराकारकक्षुषम् अन्तशक्तिभेदां तां कामाक्षी प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां चण्डमुण्डप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं चण्डिकां चण्डविक्रमां। सुखानन्दकरीं शान्तां सर्वदेवैर्नमस्कृतां सर्वभूतात्मिकां देवीं शाम्भवीं प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां रक्तबीजप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं कालरात्रिं गुणशालिनीं। सुन्दरीं स्वर्णसर्वाङ्गीं सुखसौभाग्यदायिनीं सन्तोषजननीं देवीं महागौरी प्रणमाम्यहम्। दुर्गमे दुस्तरे कार्य भयदुर्गविनाशिनी प्रणमामि सदा भक्त्या दुर्गा दुर्गतिनाशिनी।
जगत पूज्ये जगत द्वंद्वे सर्वशक्ति स्वरूपिणी सर्वात्मिके श्री कौमारी जगन्मार्त नमोस्तुते। त्रिपुरां त्रिगुणाधारां मार्गज्ञान स्वरूपिणी त्रैलोक्यवन्दिता देवी त्रिमूर्ति प्रणमाम्यहम्। कालिकां तु कलातीतां कल्याण हृदयां शिवां कल्याण जननी नित्यं कल्याणीं प्रणमाम्यहम्। आनिमादिगुणोदारां मकराकारकक्षुषम् अन्तशक्तिभेदां तां कामाक्षी प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां चण्डमुण्डप्रपञ्चनीं तां नमामि च देवेशीं चण्डिकां चण्डविक्रमां। सुखानन्दकरीं शान्तां सर्वदेवैर्नमस्कृतां सर्वभूतात्मिकां देवीं शाम्भवीं प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां रक्तबीजप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं कालरात्रिं गुणशालिनीं। सुन्दरीं स्वर्णसर्वाङ्गीं सुखसौभाग्यदायिनीं सन्तोषजननीं देवीं महागौरी प्रणमाम्यहम्। दुर्गमे दुस्तरे कार्य भयदुर्गविनाशिनी प्रणमामि सदा भक्त्या दुर्गा दुर्गतिनाशिनी। जगत पूज्ये जगत द्वंद्वे सर्वशक्ति स्वरूपिणी सर्वात्मिके श्री कौमारी जगन्मार्त नमोस्तुते। त्रिपुरां त्रिगुणाधारां मार्गज्ञान स्वरूपिणी त्रैलोक्यवन्दिता देवी त्रिमूर्ति प्रणमाम्यहम्। कालिकां तु कलातीतां कल्याण हृदयां शिवां कल्याण जननी नित्यं कल्याणीं प्रणमाम्यहम्। आनिमादिगुणोदारां मकराकारकक्षुषम् अन्तशक्तिभेदां तां कामाक्षी प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां चण्डमुण्डप्रपञ्चनीं तां नमामि च देवेशीं चण्डिकां चण्डविक्रमां। सुखानन्दकरीं शान्तां सर्वदेवैर्नमस्कृतां सर्वभूतात्मिकां देवीं शाम्भवीं प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां रक्तबीजप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं कालरात्रिं गुणशालिनीं। सुन्दरीं स्वर्णसर्वाङ्गीं सुखसौभाग्यदायिनीं सन्तोषजननीं देवीं महागौरी प्रणमाम्यहम्। दुर्गमे दुस्तरे कार्य भयदुर्गविनाशिनी प्रणमामि सदा भक्त्या दुर्गा दुर्गतिनाशिनी।
जगत्पूज्ये जगद्वन्द्वे सर्वशक्ति स्वरूपिणी सर्वात्मिके श्रीकौमारी जगन्मातृ नमोऽस्तुते। त्रिपुरां त्रिगुणाधारां मार्गज्ञानस्वरूपिणी त्रैलोक्यवन्दिता देवी त्रिमूर्ति प्रणमाम्यहम्। कालिकां तु कलातीतां कल्याणहृदयां शिवां कल्याणजननी नित्यं कल्याणीं प्रणमाम्यहम्। आनिमादिगुणोदारां मकराकारकक्षुषम् अन्तशक्तिभेदां तां कामाक्षी प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां चण्डमुण्डप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं चण्डिकां चण्डविक्रमां। सुखानन्दकरीं शान्तां सर्वदेवैर्नमस्कृतां सर्वभूतात्मिकां देवीं शाम्भवीं प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां रक्तबीजप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं कालरात्रिं गुणशालिनीं। सुन्दरीं स्वर्णसर्वाङ्गीं सुखसौभाग्यदायिनीं सन्तोषजननीं देवीं महागौरी प्रणमाम्यहम्। दुर्गमे दुस्तरे कार्ये भयदुर्गविनाशिनी प्रणमामि सदा भक्त्या दुर्गा दुर्गतिनाशिनी। जगत्पूज्ये जगद्वन्द्वे सर्वशक्ति स्वरूपिणी सर्वात्मिके श्रीकौमारी जगन्मातृ नमोऽस्तुते। त्रिपुरां त्रिगुणाधारां मार्गज्ञानस्वरूपिणी त्रैलोक्यवन्दिता देवी त्रिमूर्ति प्रणमाम्यहम्। कालिकां तु कलातीतां कल्याणहृदयां शिवां कल्याणजननी नित्यं कल्याणीं प्रणमाम्यहम्। आनिमादिगुणोदारां मकराकारकक्षुषम् अन्तशक्तिभेदां तां कामाक्षी प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां चण्डमुण्डप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं चण्डिकां चण्डविक्रमां। सुखानन्दकरीं शान्तां सर्वदेवैर्नमस्कृतां सर्वभूतात्मिकां देवीं शाम्भवीं प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां रक्तबीजप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं कालरात्रिं गुणशालिनीं। सुन्दरीं स्वर्णसर्वाङ्गीं सुखसौभाग्यदायिनीं सन्तोषजननीं देवीं महागौरी प्रणमाम्यहम्। दुर्गमे दुस्तरे कार्ये भयदुर्गविनाशिनी प्रणमामि सदा भक्त्या दुर्गा दुर्गतिनाशिनी।
जगत्पूज्ये जगद्वन्द्वे सर्वशक्ति स्वरूपिणी सर्वात्मिके श्रीकौमारी जगन्मातृ नमोऽस्तुते। त्रिपुरां त्रिगुणाधारां मार्गज्ञानस्वरूपिणी त्रैलोक्यवन्दिता देवी त्रिमूर्ति प्रणमाम्यहम्। कालिकां तु कलातीतां कल्याणहृदयां शिवां कल्याणजननी नित्यं कल्याणीं प्रणमाम्यहम्। आनिमादिगुणोदारां मकराकारकक्षुषम् अन्तशक्तिभेदां तां कामाक्षी प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां चण्डमुण्डप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं चण्डिकां चण्डविक्रमां। सुखानन्दकरीं शान्तां सर्वदेवैर्नमस्कृतां सर्वभूतात्मिकां देवीं शाम्भवीं प्रणमाम्यहम्। चण्डवीरां चण्डमायां रक्तबीजप्रभञ्जनीं तां नमामि च देवेशीं कालरात्रिं गुणशालिनीं। सुन्दरीं स्वर्णसर्वाङ्गीं सुखसौभाग्यदायिनीं सन्तोषजननीं देवीं महागौरी प्रणमाम्यहम्। दुर्गमे दुस्तरे कार्य भयदुर्गविनाशिनी प्रणमामि सदा भक्त्या दुर्गा दुर्गतिनाशिनी।